खाना पीना हो गया? नहीं भैया अभी नहीं हुआ, बस खाना खाएंगे हम 11 बजे। आज थोड़ा लेट खाना खाए थे तो भूख भी नहीं था हमें। लालई पियारा घुना गुनवा नन दोई राजा लाए नन दोई राजा लाए ने हो। ससुरो द्वारे पर बांधे हथिया गुणवा नन दोई राजा मांगई नन दोई राजा मांगई हो। हे सरहाज बोलिया तू बोलियो मोरी सरहज बोलहु नाही आवई बोलहु नाही आवई हो। हे सरहज तुहर न पर जियर लाला चाने तू ही कलई के जाबई तू ही कलई के जाबई हो। हे सरहाज तुहर न पर जियर लाल चने तू ही कलई के जाबई तू ही कलई के जाबई हो। लालई पियर गुना गुनवा नन दोई राजा